हे चाला आयो, हे धर्मेस, हे होरमा धर्मेसिन सरना एड़पा गही ख़क्खन अम्बा गाँव गही इन्ना शुरुआत नना लगदम। हे धर्मेस, हे करम बाबा, हे धरम बाबा, हे धर्मेस, एम इन्ना धरम बिल्ली लगार की एम पूजा नना लगदम। हे धर्मेस, धर्मेसिन सरना एड़पन्ती एमा गे आशीर्वाद चिके। एम निंग्है शक्ति, निंग्है शक्ति, इक्कीसठो शक्ति अड्डा गही नामे ननर की शक्ति झंडा इजता लगदम। हे चाला आयो, एम्है बरबार गही अर्जी बिनतिन मेनर की निंग्है शक्ति हुरमी अड्डा गही शक्ति चिके। आदिवासी कुँड़ुख़ भइयोर गही, आदिवासिर गही जेतना भी शक्ति अड्डा रई, शक्ति अड्डा रई, धरम गही, करम गही, प्रेम गही, हुरमी शक्ति गही शक्ति झंडान एम इन्ना धर्मेसिन सरना एड़पा नू, सरना एड़पा नू इन्ना शक्ति झंडान चिअर की इजता लगदम। हे चाला आयो, हे धर्मेस, हे आदिशक्ति, निंग्है किरपा ननके। जय धर्मेस सरना एड़पा, जय धर्मेस सरना एड़पा, जय धर्मेस सरना एड़पा, जय धर्मेसिन सरना एड़पा। जय चाला आयो, जय चाला आयो, एम छुबा है ना, फल देते जावे, फल, फल चिआ, फल, फल। आगे फल देते जावे। फल दे। एक गो, एक दो, एक दो। हाँ, इनको दो। फल, फल, फल दो। तीनों को दो। जय चाला। सटरा, सटरा। जय चाला। हे अनादि मुजरा मलका नीनिम धर्मे रअदय, नीनिम धर्मे रअदय, हुरमी नुम एरा लगदय, हुरमी गेम जोड़गा रअदय, कोंड़ा कोंड़ा चैरो कोंड़ा रअदय, जनम करम चिचकय धर्मेम पोसा परदा लगदय, आसिस गा चिदय, दया गा नन्दय, एरना लूरन, सिखरना लूरन चिके, हे बंगायो, हे चालायो, तांगला जिया लेखा, होरमर गही जियन सिखरना लूरन चिके, पापी गा रअदम, बाहे नीनिम धर्मे एतारोय, हे अनादि मुजरना मलका, नीनिम धर्मे रअदय, नीनिम धर्मे रअदय। हे चालायो, हे सत धर्मे, हे करम बाबा, हे धर्म बाबा, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मा सन्नी कोहा जिया जंतु हे मनवारिन सिरजन ननर की पोसा परदा लगदय, पोसा परदा लगदय, एम इन्ना निंग्है शक्ति गही, शक्ति गही, शक्ति गही, शक्ति पीठ इन्ना कमार की, नवा सखा कोल्ला लगदम, बढ़िया से इयन्ती आशीर्वाद चिके और सत्य गही जीत ननके, शांति गही जीत ननके, प्रेम गही धारा बवार के बढ़िया से आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे इन्ना, इन्ना, धर्मेसी, धर्मेसी, सरना एड़पा गही, सरना एड़पा गही, तीन ठो, तीन ठो, धरम बिल्ली, धरम बिल्ली, और, और, सात ठो, सात ठो, शक्ति झंडा, शक्ति झंडा, इजतार की, इजतार की, पूजा, पूजा, ननर की, ननर की, उद्घाटन, उद्घाटन, नंजतम, नंजतम, होरमा, होरमा, धर्मेसी, धर्मेसी, सरना एड़पा गही, सरना एड़पा गही, अगुवाई नू, अगुवाई नू, एमा गे, एमा गे, हमेशा, शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। शांति चिके चालायो एमा। शांति चिके चालायो एमा। शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। करम बाबा। हे करम बाबा। ननके। हँसी खुशी। प्रेम चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। जय धर्मेस सरना एड़पा। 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 जय चाला। जय चाला। अपना गोड़ लगा सनो। सत्य गही जीत ननके, एम धर्मेसिन सरना एड़पा नू, धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू, नम्है पूजा बाबा गही अगुवाई नू, एम होरमम पूजा नना लगदम। धर्मे एम्है होरमर गही पूजा पत्तारके और एम्है अम्मे चीना पड़सरकी अड्डन्ती होरमर गही सुख चिके, शांति चिके। जय चाला आयो, जय धरती आयो। एम होरमम अम्मे चिआ लगदम, एम्है अम्मे चीना पत्तारकी और सुख शांति चिके। एम होरमम सिंदरी चिआ लगदम, एम्है होरमर गही संगे संगे सिंदरी चीना पत्तारकी और धरती ती, चाली ती आशीर्वाद चिके। बुधनी उराँव गही चाली ती और संगे संगे जितना भी इन्ना उपास ननर की होरमर गही आशीर्वाद नेआलदम, होरमर गही रोग दुख तरकुटी ननके। एम ऊप चिअर की हँसी खुशी प्रेम प्रेम नेआ लगदम, एम्है पूँप चीना पत्तारकी पड़सके और आशीर्वाद चिके, पूजा ननोम, प्रार्थना ननोम, निंग्है आशीर्वाद चिके। एम होरमम अक्कुन तीख़िल तीख़िल चिआ लगदम। हे करम बाबा, करम मूली गही, करम मूली गही आशीर्वाद चिके। एम करम मन्ने गही, असन करम मन्ने गही आशीर्वाद नेआ लगदम। एमा गे होरमम गे करम मूली ती काम नना गे, धंधा नना गे आशीर्वाद चिके। एम इन्द्रिम भी काम ननोम, धंधा ननोम, होरमी चीज नू निंग्है आशीर्वाद चिके और एम्है एड़पा नू धन गही, दौलत गही, पैसा गही, शांति गही, सुख शांति गही आशीर्वाद चिके। एम होरमम संगे संगे चाली दिम, चाला गही, चाली दिम, धर्मेसिन सरना एड़पा। कमा कमा इन्ना सखा नापा नाव गही आशीर्वाद नंजकम, इत्तिकली सुख शांति प्रेम से रआ गे आशीर्वाद चिके। एम निंग्है ख़द्द ख़र्रम होरमम तीख़िल ती निंग्है आशीर्वाद नेआलदम। जय करम बाबा, जय करम बाबा, एम्है बेटी उठिनर पत्तर के और पड़सर के इस लेखा आशीर्वाद चिके। जय सत धर्मे अनादि मुंजुरना मलका निंग्है आशीर्वाद चिके। जय सरना, जय चाला, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। हे चाला आयो, एम अक्कुन होरमम निंग्है शक्ति झंडा इजता लगदम, एम होरमम नोड़र की आशीर्वाद नेआ लगदम, एमा गे आशीर्वाद चिके। एम निंग्है शक्ति 21 ठो आदिवासी कुँड़ुख़र गही जो शक्ति अड्डा रई, हुरमी शक्ति अड्डा गही एम शक्ति झंडा इजता लगदम। हे चाला आयो, करम बाबा, धरम बाबा, शक्ति लोटा मुड़मा, सिरा कंडोला ता गही हुरमी शक्ति और शक्ति लोटा मुड़मा गही और पद्मा चाला, हुरमी चाला गही आशीर्वाद नेआलदम। जय चाला, जय सरना, जय सत धर्मेस, हे आदिशक्ति, एम होरमम इन्ना निंग्है शक्ति नेआलदम। जय चाला, जय सरना, जय चाला, हे करम बाबा, हे धरम बाबा, धरम गही आशीर्वाद चिके, निंग्है आशीर्वाद चिके। किरता, किरता, किरता। जय सरना, जय करम बाबा, जय शक्ति, जय शक्ति, जय धर्मेस सरना एड़पा, जय धर्मेस सरना एड़पा, जय धर्मेस सरना एड़पा। बरचा चाले बरचा नम्है मानिम सरना एड़पा। अचल बरचा चाले बरचा नम्है मानिम सरना एड़पा। इदिन सेवा पूजा नना नमा। धर्मेसी, हे धर्मेसी, हे धर्मेसी, सरना एड़पन्ती, एमा गे होरमम गे शांति चिके धर्मेसी, सरना एड़पा। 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 शांति चिके चाला आयोन, सरना एड़पा। शांति चिके चाला आयोन, सरना एड़पा। हे चाला आयो, हे सत धर्मे, एम होरमा निंग्है शक्ति झंडा इजतार की पूजा नना लगदा। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। हे सत धर्मे, हे चाला आयो। शांति चिके चाला आयो एमा। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू। धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू। पूजा नना लगदम। एमा गे, होरमम गे शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। खुशी प्रेम से एम्है अम्म चिअना तरकी और तरकी एमा गे होरमम गे सुख चिके धरमे। सुख चिके धरमे। इन्ना टिपा सिंदूर देले निंग्है हेद्दे बरदम। इन्ना टिपा सिंदूर देले निंग्है हेद्दे बरदम। हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है सिंदरी चिअना तरके, पड़सके, और एम्है होरमर गही रोग दुखन तरकुटी ननर की एमा गे शांति चिके धरमे। इन्ना काली पूंप लेले निंग्है अर्जी नन्दम। इन्ना काली पूंप लेले निंग्है अर्जी नन्दम। हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है, एम्है होरमर गही, होरमर गही अर्जी, अर्जी, बिनती, बिनती, प्रार्थना, प्रार्थना, गुहार, गुहार, सुमिरन नन्ना, नन्ना मेनर की, मेनर की, एमा गे, एमा गे सुख चिके चाला आयो। सुख चिके चाला आयो एमा। हँसी खुशी चिके। हँसी खुशी चिके। इन्ना काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। इन्ना काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। हँसी खुशी प्रेम नेआ बरदम बाबा। इन्ना मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। इन्ना मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। हे करम बाबा, हे धरम बाबा, हे करम बाबा, एमा गे होरमम गे कर्म से महान, विचार से महान, बुद्धि से महान, तन मन से महान, होरमी महान काम नना गे करम मूलिन ती आशीर्वाद चिके और इन्द्रिम भी काम धंधा नू होरमी नू तरक्की उन्नति चिके। चाला आयो, हे करम बाबा, शांति चिके करम बाबा। इन्ना मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। इन्ना मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। इन्ना मोटा तिख़िल लेले करम बाबा निंग्है अर्जी नन्दम। इन्ना मोटा तिख़िल लेले करम बाबा निंग्है अर्जी नन्दम। होरमर गही अर्जी बिनतिन मेनर की आशीर्वाद चिके। इन्नन्ता सरना एड़पा कमना नू जो भी खर्चा मनो होरमर गे, होरमर गे इदी इयन्ती हजार गुना तरक्की, उन्नति, बढ़ोतरी, वृद्धि ननर की धन से, दौलत से, पैसा से, कौड़ी से महान कमके। जय करम बाबा, एम्है तिख़िल चिअना पत्थर पड़सर के और आशीर्वाद चिके करम बाबा। इन्ना मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम बाबा। हे चाला आयो हे सब धर्मे आदिशक्ति हे सिर सीता ककड़ो लाता। हुरमी शक्ति गे आशीर्वाद चिके, हुरमी चाला गे आशीर्वाद चिके। एमे 21 ठो शक्ति झंडन इतार की एम प्राकृतिक गही आशीर्वाद नेआलदम। प्राकृतिक गही पुजारी आल ख़द्दम इन्ना सचमुच बास प्यास गही जितना भी आयोगर बाबागर रअनर होरमर गे आशीर्वाद चिके और निंग्है शक्ति चिके। होरमर ख़न्नन मिंख़ा थोड़ा सा ना और प्राकृतिक स्वभाव ना होरमर ख़न्नन मिंख़ा थोड़ा सा ना। तो ई लेखा अक्कुन प्राकृतिक ही जो तीन प्रकार की फल चिअर की अर्जी बिनती नना लगनर कि एम सरना झंडा इन्ना शक्ति सरना परिवार ता जो शक्ति 21 अड्डन ता, मेन मेन अड्डन ता एकरा बड़ा होरमी शक्ति झंडन एम सरना एड़पा नू इजता लगदम और इजता शक्ति नेआ लगदम और होरमी शक्ति ही इसन मतलब स्थापित मनी काली और इस्ते के आह्वान नन्ना तो हुरमी रोग और दुख और तकलीफ हुरमी तरकुटी मनी काली कि सचमुच ना प्राकृतिक की पुजारी आलर प्राकृतिक की सुभान होत। जय प्राकृतिक। महा तीन प्रकार की हर चीज पत्थर के और प्राकृतिक की स्वभाव चिके, प्राकृतिक की एकासे स्वभाव रई, नेकन हूँ मल हिड़ी खाड़ी, नेखय धर्मन हूँ मल हिड़ी खाड़ी, नेखय हूँ ओन्ना मोख़नन मल हिड़ी खाड़ी, नेकन हूँ नफरत मल ननी, द्वेष मल ननी, ईर्ष्या मल ननी, जलन मल ननी, अन्नेम एमा गे धरती पुत्र आदिवासी कुँड़ुख़ भइयो गे एमा गे स्वभाव चिके। जय सत प्राकृतिक। एम्है फल चिन्ह पत्तर के और आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय सत प्राकृतिक। जय चाला, जय चाला, जय चाला। रोहतासगढ़ वाला का।